त कोन कोन संगवारी मन ला ठेला वाला झारमुरी, पापड़ी चाट, समोसा या फिर चना चाट खाना पसंद हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। एला देख के आप मन समझ ही गए होहू संगवारी हो कि आज का रेसिपी आने वाला हे। अउ आज के रेसिपी ला आप मन एक बार बना लेहू ना, त मैं हर यकीन के साथ कहत हव, आप मन एला ठेला म खाना तो भूल ही जाहू, काबर कि एकर स्वाद के आगे सब चीज फेल हे। त आज कविता के रसोई म बनने वाला हे एकदम चटाकेदार चना चाट के रेसिपी। अक्सर हमन ला ठेला वगैरह म अइसे चटपटा चीज खाना बहुत पसंद होथे, लेकिन जब भी हमन ठेला वाला मन से एकर बनाए के तरीका पूछथन, त ओमन अपन सीक्रेट रेसिपी ला कोई ला नइ बताए। त आज मैं हर आप मन बर उही सीक्रेट रेसिपी ला लेके आए हौं, जेला आप मन कतको भी खाहू, मन ही नइ भरही। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त चना चाट बनाए बर मैं हर इहाँ ये 1 कप छोटे वाला चना ला 4 से 5 घंटा बर पानी म भिगो के रखे रहें। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, चना ह बढ़िया से फूल चुके हे। आप मन चाहो त एला रात भर भी फुलो के रख सकत हो, अउ अगर समय नइ होही त 4 से 5 घंटा काफी हे संगवारी हो। त अब हमन चलथन एला उबाले के प्रोसेस म। त सब चना ला हमन कुकर म डाल लेबो। हमन ला एमा अउ अलग से पानी डाले के जरूरत नइ हे संगवारी हो, इही म आराम से उबल के तैयार हो जाही। अउ साथे म डाल देबो एक मीडियम साइज के आलू। मैं हर बाद म बताहूँ संगवारी हो कि आलू ला हमन ला का करना हे। त अब हमन कुकर के ढक्कन लगा के एला तीन सीटी के होत ले उबाल लेबो। त जब तक चना हर उबलत हे, तब तक हमन चना चाट बर मसाला तैयार कर लेथन। त ओकर बर कटोरी म डाल देबो ये आधा छोटे चम्मच नमक, आधा छोटे चम्मच काला नमक, 1 चम्मच धनिया पाउडर। आप मन जतना मात्रा म चना चाट बनात हो, वो हिसाब से चना के मात्रा ला कम जादा कर सकत हो, काबर कि मैं हर 1 कप चना के हिसाब से मसाला के मेजरमेंट बतात हूँ संगवारी हो। साथ म ये आधा छोटे चम्मच जीरा पाउडर, ये हर घर के पीसे वाला जीरा पाउडर हे संगवारी हो। अउ ये आधा छोटे चम्मच चाट मसाला पाउडर। चाट बनत हे, त चाट मसाला पाउडर डालना तो बनथे ही संगवारी हो, काबर कि एकरे से ही हमर चाट ह एकदम ठेला वाला मन जैसे स्वाद आही। साथ म डाल देबो 1 चम्मच लाल मिर्च पाउडर। मिर्ची ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम जादा कर सकत हव। ये आधा छोटे चम्मच अमचूर पाउडर। एकरे ले हमर चाट म एकदम खट्टा नमकीन वाला स्वाद आही। अउ अब लास्ट म हमन एमा 1 चम्मच गरम मसाला पाउडर डाल देबो। आप मन चाहो त एमा थोड़े से हल्दी पाउडर भी डाल सकत हो संगवारी हो, मैं हर बिना हल्दी डाले एला बनात हव। त अब हमन एमा थोड़े से पानी डाल के एकर घोल बना लेबो। आप मन जब ये तरीका ले चना चाट बना के देखो ना संगवारी हो, त आप मन उंगली चाटते रह जाहो, काबर कि आज मैं ह जो तरीका आप मन ला चना चाट बनाए के बतात हव, वो शायद ही पहले कभी कोई बताए होही, अउ एकर स्वाद ह सेम ठेला वाला मन जैसे लगही। त ये हमर मसाला वाला घोल बन के तैयार हे संगवारी हो। त अब हमन एला साइड म रख देबो। त दू सीटी होए के बाद हमन गैस बंद कर देबो। अउ जब कुकर के सीटी ह बढ़िया से खुल लिही, ओकर बाद हमन एकर ढक्कन ला खोल लेबो। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, चना ह बढ़िया से उबल चुके हे। हमन ला एला एत्ते पान ही उबालना हे। त अब हमन एला छन्नी म डाल देबो। अउ अब एमा हल्का से पानी डाल देबो, ताकि एहर जल्दी से ठंडा हो जाए। आलू ला हमन लास्ट म डालबो संगवारी हो, त अभी मैं हर एला निकाल के साइड म रख देत हव। त चना तो बढ़िया से उबल चुके हे, अब हमन एला बनाना शुरू करथन। त ओकर बर सबले पहली पैन म 1 चम्मच तेल डाल के एला बढ़िया से गरम कर लेबो। अउ अब एमा डाल देबो 1 चम्मच जीरा, साथ म ये थोड़े से घिसे हुए अदरक डाल के एमन ला हल्का भून लेबो। अउ अब एमा जो मसाला वाला घोल बना के रखे रहेन, ओला डाल के आधा मिनट बर हल्का भून लेबो। मैं हर जब एकर स्वाद ला चखे ना संगवारी हो, त मोला बिल्कुल भी यकीन नइ होत रहिसे कि एला मैं हर घर म बनाए हव। बहुत ज्यादा टेस्टी लगिस ए हर। त अब हमन एमा उबले वाला चना ला डाल के एला मसाला के साथ बढ़िया से मिक्स कर लेबो संगवारी हो। जो ठेला वाला मन चना चाट बर चना यूज करथे ना, ओला अइसने पहले ले बना के रखे रहिथे। त एला हमन ला 1 मिनट बर हल्का से पके देना हे। त ये देखो, हमर चाट बर चना हर बन के तैयार हे। अब हमन एकर स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ाए बर एमा कुछ चीज अउ डालबो, जेमा मैं ले हौं एक बारीक कटे हरी मिर्च। मिर्ची ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा कर सकत हव। ये थोड़े से बारीक कटे टमाटर, ये एक मीडियम साइज के बारीक कटे प्याज, साथ म जो हमन आलू ला उबाल के रखे रहेन, ओला भी हमन अइसे बारीक काट लेबो। ये आधा नींबू के रस अउ ये थोड़े से बारीक कटे धनिया पत्ती डाल के सब ला बढ़िया से मिक्स कर लेबो। जब घरे म अइसने चटपटा चीज खाए बर मिल जाही, त फिर बाहर खाए काबर जाना। आप मन मोर फ्रेंच फ्राइज के रेसिपी ला बहुत ज्यादा पसंद करे रहो संगवारी हो, ओकर बर दिल से धन्यवाद। उम्मीद है आज के रेसिपी भी आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। त ये हमर चना चाट बन के रेडी हो चुके हे। अउ आज हमन एला एकदम ठेला वाला मन जैसे दोना म परोसने वाला हन। आप मन एक बार चना चाट ला ये तरीका ले जरूर बना के देखो, जे खाही खुश हो जाही। त ये लो संगवारी हो, हमर दोना वाला चना चाट बन के तैयार हे। अब मैं हर आप मन ला पेपर वाला चना चाट ला सर्व करके बतात हौं। त इहाँ मैं हर ये एक व्हाइट पेपर ले हौं। अब एला हमन कोन कस बना लेबो। हमन ला एमा न्यूज़पेपर के बिल्कुल भी इस्तेमाल नइ करना हे संगवारी हो, काबर कि ओहर हमर शरीर बर बहुत ज्यादा हानिकारक होथे। त एला अइसे मोड़े के बाद अब लास्ट म हमन एमा टेप चिपका देबो, ताकि एहर खुलय मत। त ये देखो संगवारी हो, हमर चना चाट बर कोन बन के तैयार हे। अब एमा हमन चना ला डाल लेबो। त ये देखो संगवारी हो, मैं हर आप मन ला दू तरह के चना चाट ला सर्व करके बता दे हौं। त आप मन ला एमा से जो भी अच्छा लगिस होही, आप मन वो तरीका ले एला सर्व कर सकत हव। त एला देख के जरूर आप मन के भी मुंह म पानी आगे ना संगवारी हो। त बनाओ फिर आप मन भी आज ये चटपटा से चना चाट ला, अउ शाम के नाश्ता म एला एंजॉय करा। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू, अउ साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू संगवारी हो, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुँच सके। जय जोहार संगवारी हो।